गछ अम्लजान दिए अंगारकाम्ल विषाक्त गैस को शोषण करते आउ गछ डाला फल फूल सबकिछ प्रदान करते गछ आमको छाई देता है गछ हूँ परिवेश को संतुलन करते जानल कि नहीं समस्त गछ लगेगा शपथ करवा शपथ करवा कि नहीं शपथ कर समस्त गोटे गछ लगे समस्त शपथ है ठीक है चल वृक्ष अटे आम रक्ष कुह वृक्ष अटे आम रक्षा कवच तापरे कुह वृक्ष अटे आम रक्षा कवच वृक्ष अटे आम रक्षा कवच अंगारकाम्ल ग्यास ह्रास करिबा अंगारकाम्ल ग्यास ह्रास करिबा आस आमे गछ लगाई देबा आइस हमर बढाई देबा आस आमे गछ लगाई देबा आइस हमर बढाई देबा प्राकृतिक दुर्विपाक न हेबो केबे श्यामला पृथ्वी हसिबो देबे प्राकृतिक दुर्विपाक न हेबो केबे श्यामला पृथ्वी हसिबो देबे चारिआडे गछ लगाई देबा देखा देखा एटा चारिआडे गछ लगाई देबा सबुज पृथ्वी गढ़ी तोलिबा चारिआडे गछ लगाई देबा सबुज पृथ्वी गढ़ी तोलिबा हारो टिके हे जाऊ एबेड सचेतन होइले भाई एबेड सचेतन होइले भाई भविष्यत पीढ़ी बचिबे जाई हां देखिए करो अरे तू गोटिए वृक्ष गोटिए जीवन भविष्यत हम हेबो गछ लगाइबा जदी रे भाई विश्वतापन जदी दूरई गोटिए वृक्ष गोटिए जीवन भविष्यत हम उदय हेबो गछ लगाइबा जदी रे भाई विश्वतापन जदी दूरई ए जीव दूरई देखिबो ना ए दीदी आडमी होइले भाई चारिआडे गछ लगाई देबा Gracias.
ଶ୍ୟାମଳ ପୃଥିବୀ ବଢିଯିବ ଅମ୍ଳଜାନ ଗ୍ୟାସ ବଢାଇଦେବା गोटिए वृक्षे गोटिए जीव भविष्यत आम उदय हेब गोटिए वृक्षे गोटिए जीव भविष्यत आम उदय हेब गछ लगाइबा जदि रे भाई विषतापन जदि बदुराई गछ लगाइबा जदि रे भाई विषतापन जदि बदुराई चारिआडे गछ लगाइ देबा सब दिया पृथ्वी होइबा चारिआडे गछ लगाइ देबा सब दिया पृथ्वी होइबा होइले भाई भविष्यत पृथ्वी बदुराई एबे जदि होइले भाई भविष्यत पृथ्वी बदुराई गछ लगाउछ काहे गछ लगाउछ हैं गछ काहे लगाउछ गछ किसी उपकार करूछ कि नहीं कौन करूछ हाँ साहाଯ୍य करूछ खाली केते कौन गछ उपकार करूछ हमको अम्लजान दउची हमको कौन दउची फूल दउची फल दउची हाँ दीदी गछ लगाउछंती गछ लगाउची कौन पाई लगाउछंती कहिले गछ कौन उपकार करूची ये अम्लजान दब परिवेश पवित्र रहिबा जे घास अछि घास सफा गला गछ लागिले गछटा सुंदर फूल फल हबो इतरे आ काठ दब हमको गछ की काठ दब पत्र सब पाई अम्लजान दउची हम पृथ्वी को रक्षा करूची विभिन्न आम गछ होची हमर बहुत उपकारी जानिछ कि नहीं समझ जाइलो कि नहीं जीवन अछि हां गछ होची जीवन गोटे मनीष पालिबा जहा गोटे गछ गछ को हम जत्न सहित लगाई देबा ताको पालिबा मत गोटे गछ निश्चय सबले लगेबा हां निश्चिंत हां आउ देखिया तुम माने गछ लगाउछ पिले माने कोन गछ लगाउछ आज्ञा आंटी काहे की लगाउछ गछ को छाई दिया दिए आ गछ को पृथ्वी गछ काट दिए आ पृथ्वी गछ पे हम पृथ्वी को गछ पड़बी गछ कौन भाई लगाउछु याडे याडे गछ काहे लगाउछु गछ लगा जाने केते कोन दउची गछ परिवेश कोन परिवेश स्वच्छ रखुची आ अम्लजान दउची आ वायुमंडल सफा रखुची अम्लजान दउची आ वायुमंडल सफा रखुची विषाक्त गैस से अंगारकाम्ल बेले अंगारकाम्ल बेले विषाक्त गैस को से कोन करूची नहीं जाउ श्वासक्रिया नहीं जाउ हां सेति जानिछ कि नहीं गछ काहे लगाउछ
ଗଛ କାହିଁକି ଫଳ ଫୁଲ ଖାଲି ପାଇବେ ଆଉ କିଛି ପାଇବାନି? ଫଳ ମୂଳ କାଠ ଏସବୁ ପାଇବା। ଆମକୁ ଗଛ କ'ଣ ଅମ୍ଳଜାନ ଦେଉଛି, ଅଙ୍ଗାରକାମ୍ଳ ଭଳିଆ ବିଷାକ୍ତ ଗ୍ୟାସକୁ ନେଉଛି। ଗଛ ପାଇଁ ବର୍ଷା ହେଉଛି, ଗଛ ପାଇଁ ଯେଉଁ ବିଷାକ୍ତ ଗ୍ୟାସ ଆମର କ'ଣ ଗଛ ହିଁ ଶୋଷି ନେଉଛି ଅଙ୍ଗାରକାମ୍ଳ ଭଳିଆ ବିଷାକ୍ତ ଗ୍ୟାସ। ତେଣୁ ଗଛ ଆମର ବହୁତ ଉପକାର କରେ। ତେଣୁ ଗଛ ଯଦି ବଞ୍ଚେଇବା ଆମେ ଆମ ଭବିଷ୍ୟତ ପିଢ଼ି ବଞ୍ଚିବ। ତେଣୁ ଆମେ ସମସ୍ତେ କ'ଣ କରିବା ଗଛ ଲଗାଇବା। ସମସ୍ତେ ଏଇ ଜୁଲାଇ ପ୍ରଥମ ସପ୍ତାହ ଯେଉଁ ବନ ମହୋତ୍ସବ ହେଉଛି ସେଇ ବନ ମହୋତ୍ସବରେ ସମସ୍ତେ ଗୋଟେ ଗୋଟେ ଗଛ ଆମେ ନିହାତି ଲଗେଇବା କି ନାହିଁ? ଶପଥ କରିବା, ଆସ ଶପଥ କର ସମସ୍ତେ ଗୋଟେ ଗୋଟେ ଗଛ ଲଗେଇବା। ପିଲାମାନେ ଗଛ ଲଗାଇଲେ କ'ଣ ହବ ଆମର? ଜଣେ କହିବ ଗଛ ଲଗାଇଲେ କ'ଣ ହବ ଜାଣିଛ? ଗଛ ବିଷାକ୍ତ ଗଛ ଅମ୍ଳଜାନ ଦିଏ, ଅଙ୍ଗାରକାମ୍ଳ ବିଷାକ୍ତ ଗ୍ୟାସକୁ ଶୋଷଣ କରିଥାଏ। ଆଉ ଗଛ ଆମକୁ ଡାଳ ଫଳ ଫୁଲ ସବୁକିଛି ପ୍ରଦାନ କରିଥାଏ। ଗଛ ଆମକୁ ଛାଇ ଦେଇଥାଏ। ଗଛ ହେଉଛି ପରିବେଶକୁ ସନ୍ତୁଳନ କରିଥାଏ। ଜାଣିଲ କି ନାହିଁ? ସମସ୍ତେ ଗୋଟେ ଗଛ ଲଗେଇବାଟି। ଆଜି ଆମେ ଶପଥ କରିବା, ଶପଥ କରିବା କି ନାହିଁ? ଶପଥ କର ସମସ୍ତେ ଗୋଟେ ଗଛ ଲଗେଇବା। ସମସ୍ତେ ଶପଥ ହେଲା। ତାହେଲେ ଗଛ କାହିଁକି ଲଗାଉଛନ୍ତି କହିଲେ ପିଲାମାନଙ୍କୁ ନେଇକି? ଅମ୍ଳଜାନ ଆମେ ପାଇବୁ। ହଁ, ଆଉ ବାୟୁମଣ୍ଡଳରୁ ଅଙ୍ଗାରକାମ୍ଳ ଗଛ ନ ଲଗେଇଲେ ଅଙ୍ଗାରକାମ୍ଳ ବଢ଼ି ଯାଉଛି, ବୃଦ୍ଧି ପାଉଛି। ତେଣୁକରି ଆମେ ଗଛ ଲଗେଇବା। ଗଛ ଗୋଟିଏ ଜୀବନ ଗୋଟିଏ। ହଁ, ତେଣୁ ସମସ୍ତେ ଗଛ ଲଗେଇବେ କି ନାହିଁ? ସାର୍ ଲଗେଇଲେ ସମସ୍ତେ ଲଗେଇବେ କି ନାହିଁ? ବନ ମହୋତ୍ସବରେ ଆମେ ଶପଥ କରିବା। ବନ ମହୋତ୍ସବରେ ଆମେ ଶପଥ କରିବା ସମସ୍ତେ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଗଛ ବାଡ଼ି ବଗିଚାରେ ଲଗେଇବା ହେଲା। ଜୟ